अस्सलाम वालेकुम दोस्तों। सोप सीरियल मोहब्बत जे माग जे ईंदड़ नई एपिसोडनि में छा थींदो ऐं छा थियण वारो आहे, इन जी तफ़सील ॼाणण लाइ जेकॾहिं अव्हीं असांजे चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, जीअं हर ईंदड़ नई ख़बर जल्द खां जल्द अवां ॿाहिरनि ताईं मुहैया थी सघे। दोस्तों हाणे हलूं था ड्रामे जी तफ़सीलात जी तरफ़। तव्हांखे ॾेखारियो वेंदो त मोहब्बत जे माग में ईंदड़ नई एपिसोड में तव्हां ॾिसंदव त हिकु नओं महिमान ईंदो। जी हाँ दोस्तों, तव्हांखे ॾेखारियो वेंदो त हिकु नओं महिमान ईंदो ऐं ॻोठ वारा सभई गॾिजी करे हुनजी आजा कंदा। जी हाँ दोस्तों, तव्हांखे ॿुधायूं त हुनखे गुल बि आरींदा हुनजे मथां ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त उहो जेको नओं महिमान आहे उहो कमाल खान आहे। जी हाँ दोस्तों, तव्हांखे ॿुधायूं त उहो कमाल खान जेको ज़ाहिर ज़िंदगी में हुयो उहो कमाल खान ईंदो हिन ड्रामे में ऐं तमामु घणो मज़ो थी वेंदो। ऐं तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदा हलूं त हिन ड्रामे में का अदाकारी वग़ैरह न हूंदी। हे ड्रामो जेको आहे सो सिर्फ़ु फ़नी आहे, मश्करी मुज़ाया वग़ैरह जे हिसाब सां ठाहियो वियो आहे। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हीउ ड्रामो जेको आहे सो अक्सर थर जे हिसाब सां ठाहियो वियो आहे, छो जो हुते पाणी जी खोट हूंदी आहे त हिते बि जेको आहे अक्सर करे पाणी न हूंदो आहे। ऐं तव्हां ॿाहिरनि खे ॿुधाईंदा हलूं त अॻिते हली हिन ड्रामे में तमामु घणो मज़ो थी वेंदो। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त राजान जेको आहे सो नाला ते आशिक़ थी पवंदो ऐं जेको आहे सो उन ते आहिस्ते आहिस्ते तकरार वधी वेंदो ऐं हिन ड्रामे में थोरो घणो जहिड़ो थींदो। बहरहाल ऑलमोस्ट हीउ जेको ड्रामो हूंदो फ़नी हूंदो ऐं तमामु बहितरीनु ड्रामो आहे। जी हाँ दोस्तों, तव्हांखे अर्ज़ु कंदासीं त हीउ ड्रामो ॾिसंदा ऐं हफ़्ते में हीउ ड्रामो जेको आहे सो सूमर खां वठी जुमे ताईं हलंदो। जी हाँ दोस्तों, तव्हांखे मुंहिंजो रिपोर्ट कीअं लॻो कमेंट में पंहिंजो क़ीमती राय ज़रूरु ॾींदा। वठंदासीं इजाज़त, मिलंदासीं नए वीडियो में, रखंदा पंहिंजो ख़्यालु। अल्लाह।